इसी तरह नए नए वीडियो के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब ज़रूर करें और इस वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर ज़रूर करें ताकि मौला कहूँ तुझे, सरवर कहूँ कि मालिको मौला कहूँ तुझे, बागे खलील का गुले ज़ेबा कहूँ तुझे, हिरमा नसीब हूँ तुझे उम्मीद गए कहूँ, जाने मुराद काने तमन्ना कहूँ तुझे। अल्लाह रे तेरे जिस्मे मुनव्वर की ताबिशें, अल्लाह रे तेरे जिस्मे मुनव्वर की ताबिशें, ए जाने जां मैं जाने तजल्ला कहूँ तुझे। मुजरिम हूँ अपने अफ़्व का सामा करूँ शहा, यानी शफीई रोज़े जज़ा का कहूँ तुझे। सुबह वतन पे शामे गरीबां को दू शरफ, बेकस नवाज गे सुबो वाला कहूँ तुझे। और तेरे तो वस्फ़ ऐबे तनाही से है बरी, हैरान हूँ मेरे शाह मैं क्या क्या कहूँ तुझे। और कह लेगी सब कुछ उनके सना ख्वां की खामोशी, चुप हो रहा ये कह के मैं क्या क्या कहूँ तुझे। लेकिन रज़ा ने ख़त्म सुखन इस पे कर दिया, लेकिन रज़ा ने ख़त्म सुखन इस पे कर दिया, खालिक का बंदा खल्क का आका कहूँ तुझे। आज की ये खूबसूरत हसीनो जमील महफिल हुजूर सैयदी मौलाना ज़ियाउद्दीन चिश्ती रहमतुल्लाह अलैह की सरपरस्ती में करबला मैदान के अंदर सुन्नी दावत इस्लामी जो सवाद आज़म अहले सुन्नत व जमात की आलमगीर तहरीक है, उसका अजीम शान एक रोज़ा रूह परवर सुन्नी इज्तिमा के इख्तितामी लम्हात के अंदर हम सब अपने वक्त को खूबसूरत लम्हात को गुजारने की सआदत हासिल कर रहे हैं। और इंशाअल्लाह मेरे बाद हमारे कायद हमारे अमीर का एक मुफक्किराना मुदब्बिराना लाहे अमल से भरपूर खिताब आप समात करने की सआदत हासिल करेंगे इंशाअल्लाह तबारक व तआला। हजरत के आने का वक्त बिल्कुल हो चुका है और शायद मैं हजरत का वक्त ले रहा हूँ। हजरत जितने वक्त में किबला तशरीफ लाएंगे उतने वक्त में कुछ मारूजात जो मुझे उन्वान के हवाले से पाबंद किया गया है उसकी मुनासिबत से अर्ज करने की सआदत हासिल करूंगा। अल्लाह तबारक व तआला मुझे हक कहने और आप सबको हक सुनकर उस पर अमल करने और उसे आम करने की तौफीक अता फरमाए। कहते हैं कि ताकत बहुत बड़ी चीज होती है, कुव्वत बहुत बड़ी चीज होती है। अगर इंसान के पास कुव्वत है तो इंसान तख्त पर कब्जा करता है, अगर इंसान के पास कुव्वत है तो इंसान इज्जत हासिल करता है, अगर इंसान के पास कुव्वत है तो इंसान लोगों के दरमियान इज्जतदार कहलाता है। लोग डरते हैं तो कुव्वत की वजह से, लोग झिझकते हैं तो कुव्वत की वजह से, लोग झुककर सलाम करते हैं तो कुव्वत की वजह से। कुव्वत बहुत बड़ी चीज है, ताकत बहुत बड़ी चीज है। आज पूरी दुनिया के अंदर लोग ताकत की बुनियाद पर, कोई मंडी पर कब्जा कर रहा है, कोई कुर्सियों पर कब्जा कर रहा है, कोई सियासत पर कब्जा कर रहा है, कोई समाज को कंट्रोल में ले रहा है। सिर्फ किस बुनियाद पर? कुव्वत की बुनियाद पर, ताकत की बुनियाद पर। पता चला ताकत बड़ी अजीम चीज है, कुव्वत बड़ी अजीम चीज है। लेकिन हैरत की बात यह है इंसान ताकत वाला बनने के लिए, कुव्वत वाला बनने के लिए एक से एक हथियार बना रहा है, दौलत को इकट्ठा कर रहा है, दौलत को जमा कर रहा है। लेकिन अल्लाह अकबर, चांद पर पहुंचने वाला इंसान, मरीख पर बस्ती बसाने का प्लान करने वाला इंसान, सितारों की अंजुमन पर पानी तलाश करने वाला इंसान अब भी इस बात पर हैरान है कि इंसान के पास कुव्वत आती कब है। दौलत हो तो कुव्वत आती है, दौलत हो तो ताकत आती है। इंसान के, अल्लाह अकबर, इंसान के पास हथियार हो तो ताकत और कुव्वत आती है। मगर इंसान अब भी इस तहकीक के अंदर हैरान है कि आखिर हथियारों की बुनियाद पर कुव्वत और ताकत आती है, माल की बुनियाद पर ताकत और कुव्वत आती है। लेकिन अल्लाह अल्लाह, जिन्होंने बद्र में 313 निहत्तों ने 1000 के गुंडों को जो शिकस्त दी थी, आखिर उनके पास हथियार तो था नहीं, उनके पास कौन सी कुव्वत थी, उनके पास कौन सी ताकत थी? हाँ हाँ, जिन्होंने अल्लाह अकबर तातारियों के फितनों को पानी डाल करके सर्द किया था और काबा मिटाने वालों को खुद काबे का पासबान बना दिया था। इतनी बड़ी ताकत और कुव्वत वालों से टकराकर उनको ज़ेर करने वाली कौन सी कुव्वत थी, कौन सी ताकत थी? और आज भी करोड़ों हथियार के बावजूद दुनिया लर्जा बरंदाम है, तो मोहम्मदुर रसूलुल्लाह पढ़ने वालों से लर्जा बरंदाम है। आखिर उनको कौन सा खतरा है? अल्लाह अल्लाह, जिस कौम को गुलेल चलाना नहीं आती उस कौम से आखिर सुपर पावर लर्जा बरंदाम क्यों है? मुसलमान
اس فلسفے کو سمجھے نہ سمجھے، دنیا اس فلسفے کو اچھی طرح سمجھتی ہے۔ ہتھیاروں کی قوتیں اتنی طاقتور نہیں ہوتی، میزائلوں کی طاقتیں اتنی مؤثر نہیں ہوتی جتنا قوت عشق مؤثر ہوتی ہے، جتنا طاقت عشق مضبوط اور انسان کو قوت بخش ہوتی ہے۔ عشق کی طاقت کیا ہے، عشق کی قوت کیا ہے؟ یاد رکھنا، ہتھیار ساتھ چھوڑ سکتے ہیں، ہتھیار کو چھینا جا سکتا ہے، ہتھیار کو چرایا جا سکتا ہے، لیکن قوت عشق ایسی چیز ہے جو کبھی ساتھ نہیں چھوڑتی۔ حتیٰ کہ قوت عشق کا عالم یہ ہے، جب دوست ساتھ چھوڑ جاتے ہیں تب بھی قوت عشق ساتھ نہیں چھوڑتی، جب سایہ ساتھ چھوڑ جاتا ہے تب بھی قوت عشق ساتھ نہیں چھوڑتی، جب سب ساتھ چھوڑ جاتے ہیں، حتیٰ کہ ماں باپ چھوڑ جائیں مگر قوت عشق ساتھ نہیں چھوڑتی، حتیٰ کہ اولاد ساتھ چھوڑ دے قوت عشق ساتھ نہیں چھوڑتی۔ قوت عشق وہاں تک جاتی ہے جہاں تک انسان کا گمان بھی نہیں جاتا ہے، قوت عشق تو قبر کے اندر جاتی ہے، حتیٰ کہ نکیرین بھی عشق والوں کا احترام کرتے ہیں۔ اہل سنت کا امام کہتا ہے نکیرین کرتے ہیں تعظیم، میری فدا ہو کے تجھ پہ یہ عزت ملی۔ نعرہ تکبیر، نعرہ رسالت، عشق و محبت، عشق و محبت، سبحان اللہ سبحان اللہ۔ عشق والوں کو خدا وہ پرواز عطا کرتا ہے جہاں عام فرشتوں کے پر تھک جاتے ہیں، عشق والے اس کے پرے جاتے ہیں۔ سبحان اللہ۔ دیوان گانے عشق محمد کو دیکھ کر گھبرا گئی ہے گردش دورہ، کبھی کبھی گردن میں ہاتھ ڈالے ہیں ماہ و نجوم نے، گزرا ہے ان حدوں سے مسلمان کبھی۔ عشق کی قوت یہ ہے، آج مسلم امہ کو پھر اسی عشق کی ضرورت ہے، اسی قوت عشق سے اپنے آپ کو مسجن کرنا ہے۔ اقبال نے کہا تھا دل سوز سے خالی ہے نگاہ پاک نہیں ہے، دل سوز سے خالی ہے نگاہ پاک نہیں ہے، پھر اس پر یہ بات کہ تو بے باک نہیں ہے۔ آج اس قوم میں بے باکی کیوں نہیں؟ آج اس قوم کے اندر ندھرپن کیوں نہیں؟ آج اس قوم کے اندر اللہ اکبر بے خوفی کیوں نہیں؟ کل کا مسلمان عاشق مصطفیٰ تھا، اس لیے نہ دار و رسن سے ڈرتا تھا نہ تیر و تلوار سے ڈرتا تھا، اس لیے کہ جانتا تھا ہمیں تو دونوں ہی جانب سے سرفرازی ہے، مرے شہید اور بچ گئے تو غازی۔ آج اس قوم کے پاس ویسا عشق نہیں جس عشق کی اس قوم کو ضرورت ہے، اس لیے کہ صوفیہ فرماتے ہیں جس کے پیٹ میں حرام ہوگا اس کے پیٹ میں عشق نہیں آ سکتا۔ جو قوم سود کھائے، جس قوم کے پیٹ میں شراب کے گھونٹ جائے، جس قوم کے پیٹ میں نشے کی گولیاں جائے، جو قوم چوری کا مال کھائے، جو قوم لوگوں کا ہڑپ کر جائے، یاد رکھنا عشق کی ایکٹنگ تو کر سکتا ہے، عاشق نہیں بن سکتا، اس لیے کہ عاشق کی نگاہ پاک بھی ہوتی ہے اور دل پرسوز ہوتا ہے۔ اقبال نے اس فلسفے کو سمجھا۔